तदनन्तरे अथाङ्गपूजां च करिष्ये। अक्षिंतలు తీసుకొని ఒక్కొక్కటి ఓం पादं पूजयामि। ओम चिदासर्गाय नमः। ध्यानं पूजयामि। ओम रुद्राय नमः। अग्निं पूजयामि। ओम मयराशिन्ये नमः। फूलं पूजयामि। ओम मालकरणाय नमः। कणिं पूजयामि। ओम भक्तवारणाय नमः। नाभिं पूजयामि। ओम सर्वाभीष्टप्रदायिने नमः। हृदयं पूजयामि। ओम विशालवक्षस्थे नमः। वक्षस्थलं पूजयामि। ओम अभयप्रदास्ताय नमः। साहस्राणि पूजयामि। ओम कमलध्वजाय नमः। नेत्रं पूजयामि। ओम कस्तूरीन्द्रकान्तिदाय नमः। गानिं पूजयामि। इति अथाङ्गपूजां समर्पयामि। అక్షింతలాయన వేసి పువ్వులు విడిపులు ఉండే విడిపులు అక్షంతరం సేపు ఓం అందరూ వంగి नमः।